जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी गिरत हे पानी, अउ मोला जाए ले हे दीपांशी ला लाए ला। अउ कति पानी ह गिरत हे, कपड़ा मन नहीं सुखावत हे। देख सकत हो संगवारी हो, तो पानी गिरत हे। ये पानी में भीजत हे तो चलता है ना, तोर बुआ घर रहिबे, अब मैं ह जाहूँ लाए ला। पानी गिरत हे संगवारी। हाँ, दीपांशी स्कूल गे हे, अभी लाए जाए बर हे। बस ना, बस ना, खोलही ना। ए प्रियांशु हरे, खटखटवात हे। मैं जात हूँ लाए ला, तै प्रियांशु का छाता दे। हमर छाता नहीं हे संगवारी हो। एकरे छाता लेगहूँ, हमर छाता टूट गे हेवय, है ना? अपन बुआ साथ चल दिस। पानी गिरत हे, पानी में पूरा चोरो बोरो होवत हे। तो चला संगवारी हो, तुम बने रहा आज के हमर ब्लॉग वीडियो में। मैं जात हूँ अभी दीपांशी लाए। संगवारी हो, देखो तो मोर बाल्टी भरा गिस। बहुत चलत हे। पाइप ला एकति खिसका दे हे, तेन नाली में आगे हेवय। चला देखथन दीदी का करत हेवय। अब पूरा पानी गिरे हे, तो देखो कैसना कैसना हो गे हे। अउ का करत हस? पैरदान बनात हे। एक ठो बन गे हे। ए मन तो दुनों महतारी बेटी भिड़े रहिथे, इहू ल सिखो डर। हाँ, सीखबे। बनाए सीख जा ना। तोर मम्मी लाथे, लेकिन भेज जाथे, बनाए नहीं। जाने? आथे। आथे कुछ। हाँ, आथे, लेकिन ना मोला अति ढेर लगथे। हाँ। जब ना तैं हा छोटे रहे ना, तब बनावत रहे हूँ। मत ना दिखा। दीपांशु को नहीं बनाए। हाँ। दीपांशु को नहीं बनाए। बहुत बड़े बनावत हस का? ये संगवारी हो, बहुत बड़े बन गए हे। हाँ, एक फूल बस मात्र बची, हटा तो नहीं हो। दिखा। रुक ना बेटा। ये तो बहुत बड़े हो गए हैं। ऐसे कर। ये तो थोड़ा से बचे, एक कंप्लीट होइस, एक ठो, हाँ। एला वो दिन के वीडियो में दिखाए रहे हन बना। एला दिखाए रहे। एला। हाँ, चालू करे रहे था। हाँ। वो दिन के चालू रहिस हे, लेकिन नहीं बनात रही हूँ, कल नहीं बना रही हूँ, परसों भी नहीं बना रही। आज बनाए हैं पूरा यहाँ से पूरा यहाँ तक ना। आज बनाए हैं, 3 दिन में बनी संगवारी हो। ये बना कलर रही थी तो डिजाइन हा दिखतीस। हाँ। पूरा मिलता जुलता है, लाल लाल का डिजाइन नहीं दिखत हे। ठीक, ये कंप्लीट बनावत हूँ। मैं अउ आ रहे हूँ, ओतका टाइम तो तैं ना दे, दरवाजा ह बंद रहिस। तो सोए रही थोड़ा। हाँ। नींदे नहीं लगत रहिस, बनायो ना तो 1-1:30 बजे ऐसा। सोए रही थोड़ा। आना, मैं हा नहीं पड़े ही। दीपांशी लेके आए हूँ, ओकर बाद ना आ रही हूँ, तो पानी गिरत हे। सासू कतका पानी गिरिस हे? हाँ, बिकट पानी गिरिस हे। लइका मन स्कूल गए हैं, तब 10:45 बजे बहुत पानी गिरे हुआ। पता नहीं स्कूल पहुँचे रही हैं कि नहीं पहुँचे रही हैं। और रेनकोट ला बैग में लेके गई। पहिन के नहीं गइस हे? पहिन लेके हैं, घर में तो नहीं पहिनिस हे। अब पता नहीं बीच रास्ता में पहिनिस हे कि का करिस हे। अब आही पता चलही स्कूल ले। अब यदि मैं बनाऊँ तो खाना बनाऊँ संगवारी हो, यही चीज में भिड़े हूँ आज। हाथ हाथ ले डाल के डाल देथे। मशीन में काम करथे तेन पैसा ले लेथे ना, हमन ला पैसा। संगवारी हो, हमन लाल भाजी निमेरत हन। ए दे, हौ, ए दे लाल भाजी सब्जी ने प्रियांशु ह दे, मोला आवत देरी रहिथे, तहाँ ना, ए मन इसने भिड़थे, ओ दे खैता करी। ए दे लाल भाजी दीदी ह टोरत हे दे। भैया सब्जी बेचे बर निकल गे हेवय। पूरा ओती ओरा ज्यादा गिरे हे, मंडी में तक पानी। हाँ, मैं दीपांशी ला स्कूल लाए गे हूँ ना। एती कम गिरे, ओती गिरा। इहू कोती गिरिस गा बिकट। ओती अउ ज्यादा गिरे। हाँ? ओती अउ ज्यादा गिरे। ओती अउ ज्यादा गिरे। हाँ। दीपांशी मन का कहत रहिन कथे, बाढ़ आ गए कहत रहिन कथे। ए दे, दे, दिखा, दिखा, दोनों के लड़ाई फदक गइच। ये दे, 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 गोबर। छी, गोबर कैसे गोबर भागत हे भाई अब। मैं आवत अभी नहीं, हम तो गोड़ धोए हन, गोबर खुंद डारे हन तो। अरे। मैं ना गोड़ धोए हन, गोबर ला खुंद डारे हन अभी। ए मेर गोबर तो लूट के भागत रहिस का दीदी? हाँ, भाजी घर फेंक दिस हवा। अब महंगा है भाजी है। महंगा है। पटपट है। त अभी के हा, बरसात के हा, इसने नहीं रही? लाल अच्छा लगता। आज भाजी सब्जी बनही संगवारी हो हमर घर। अउ प्रियांशु मन के मारे तो आय दीदी। मोला ना कुछु काम करे नहीं देवय, वही मन का कहिथे, बिचथे, अति धर धर भागथे, अउ एला तो बहुत डर्राथे अपन बुआ ला, है ना दीदी? डर ला, ये फेंक फेंक के मारही कतका टाइम। हाँ संगवारी हो, आई मन ना फेंक फेंक के मारे वाला खेलथे, एला वो मारथे, ओला वो मारथे। अब बाई चांस कस के पड़ गे तहाँ भाई के। आई ला तोला मारे रहिस ना दीदी, वो दिन ना पथरा। काल के देखबे ना, दे में हवा रे, काल के आओ मारे। ये पारे का हो। हाँ, बनात हे संगवारी हो, देख सकत हे मन। अरे। हाँ। ये तो सब ये। पानी हा हमन गली ले भरथन ना दीदी? हाँ, अंदर अभी नहीं लेगे हम भाई। टेप नल चलथे, वही वाले लेगथन। चलथे, अंदर नहीं लेगे। दे मांजत हे, ओकर बाद मस्त तेज चलथे, दो मेरा ज्यादा चलत हे। हाँ। वो साल और बोले रही। बरा गे एखर पानी, ओ पानी वाली। बना रहा है लीना, हाँ। बाय बाय करत हे, पानी लेके जाही। अहन माय दीदी बैठे हे ना दीदी। अब मैं आँखी मुँह धो के आए हूँ संगवारी हो, अभी पीछे जा रही है। अरे पानी लेके जाथे, डोहारे ल पड़थे हमन ला ना पानी, बाहर में टेप नल चलथे तेने म ले भरथन, है ना? ते भर डरे, एकर घर में नल लग गे हे, लगवा डरे हे बस, हमू मन लगवाबो। अभी भांटा के सब्जी, भांटा टमाटर के दे, टमाटर काट चुके हैं, भांटा भी काट चुके हैं। अभी सिर्फ एमा डालना है। अउ ना ओकर बाद खाना भी तलत हूँ संगवारी हो। दीपांशी बोलत हे खाना तल दे मम्मी, तो मैं खाहूँ कहिके। आज दिन भर हो गए खाना नहीं खाए हुई है। तो तलत हूँ। भुंजिया डाल देथव, ओकर बाद ना फिर मैं ह जाहूँ। अभी तो फिलहाल इहा तलात हे सीधा दीदी। संगवारी हो, हरा मिर्ची डाल देथव, मेथी पत्ती, पत्ती हिलथे संगवारी हो। संगवारी हो, एदे मैं बनात हँव सब्जी ला, एदे भुंजावत हे, खाना भी तला गे। संगवारी हो, बने रहा चलो ब्लॉग में आगे दिखात हन। सब्जी बना डरे मैं हा, अब खाना बनाहूँ। अउ का बोलथे, लाइट वाइट के कोई भरोसा नहीं रहय, त जल्दी बनाए ला पड़थे। वैसे तो मैं हा हमेशा लेटेस्ट में बनात हूँ। अउ आज लइका मन खाए भी नहीं, जल्दी बना, जल्दी बना, इसी का देख के जल्दी बनात हूँ। अब ये देखो, भांटा टमाटर। अब मोबाइल में ना कैसे आने च दिखथे, ऐसे में मस्त लाल लाल दिखत हे। ये देखो, मस्त उतारेच के लिखो भी। अब उतारू में जे बन चुके हे वो। और खाना सब्जी अब बन गइच। ये दे खाना ला पसाहूँ। खाना बन गे, सब्जी भी बन गे हवय। ये पूरा कॉपी पुस्तक ला फैला के रखे हे, एक ठो ला निकाले ल छोड़ के ना पूरा सब ला निकालथे इहा। अउ ना पानी गिरत हे तो घर अंदर कपड़ा ला सुखाए हन, ओला भी ओकर बाहर में लाही। चला ना, होमवर्क पूरा कर, आय। हाँ, बार बार खींचत हे, देखो संगवारी हो। तो काहे खींचथस ता? दिन रात कर मस्ती। छोड़, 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 छोड़। ए दे। अंधेरा दे, ले ना, ले ना, ले, ले, ले। बहुत अति लगत हे यार। ए, देख, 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 वीडियो बना, देख तो, दे, दूर रोवत हे, देख तो, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। ओ रोथे रे, कोन हे? देख तो, देख तो बाबू, देख तो रे। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहा। अउ संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे। बाय बाय।